राजकुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, मैं अभी हूँ छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर, गुढ़ियारी दही हांडी मैदान, और यहाँ 17 जनवरी से श्री राम कथा प्रारंभ हो चुके हैं पंडित धीरेंद्र कृष्ण शास्त्री के मुखारविंद से। और लोगन के भीड़ ला आप मन देख सकत हो, यहाँ चालू हो चुके हैं श्री राम कथा। और ये पंडाल है, पंडाल में लगातार लोगन मन के आना जाना लगे हुए हैं और भीड़ बढ़ते जावत है, आप मन देख सकत हो। मोर ये देख सकत हो, चैनल के माध्यम से आप मन देखते हो, विशाल ये डोम बने हुए हैं और आगू में पंडित जी श्री राम कथा करत हे, भजन के समय हरे। कुछ लोगन हे, उंकर से हमन गोठ बात करबो और जाने के प्रयास करबो कहाँ ला हे, बढ़िया भजन में मगन हे। जी दीदी, कहाँ ला हो, का नाम हे? हम रायपुर से आन भैया, मोर नाम महेश्वरी सोनी हे। मैं धीरेंद्र शास्त्री जी के बहुत बड़े भक्त हूँ और 2 दिन से लगातार हमन यहाँ पे, जब से स्टार्ट होए, पता चले हे, तब से हमन ह लगातार हमर ग्रुप 2 दिन से आथन और आगे आबो भी। अच्छा, हाँ। काबर श्री राम कथा पसंद हे पंडित धीरेंद्र हाँ, बहुत ज्यादा पसंद हे हमन ला। का सेती पसंद करथो? धीरेंद्र शास्त्री जी पूरा हर चीज बताथे, एक एक ठो हमन ला अध्यात्म की ओर जानकारी देथे कि अध्यात्म की ओर हमन ला अग्रसर होना हे, बढ़ना हे। जगह जगह देखो धर्मांतर बढ़त हे, तो धर्मांतर ला हमन ला कम करा के एखर ओर अग्रसर होना हे। जी, जी। हाँ। के साल हो गए सुनत? वैसे तो हमन ह बचपन से ही सुनत हन, लेकिन धीरेंद्र शास्त्री जी ला हमन ह 2-4 साल से, 2 साल से जानत हन। अच्छा, ये मन दिव्य दरबार घलोक लगाथे, ओकर बारे में का बोलना चाहो? ओखर बारे में तो बोल ही नहीं सकों भाई, मैं हा कि इतना वो है दिव्य दरबार के बारे में, मतलब दिव्य ही दरबार है वो हा। हाँ। जी, तो उम्मीद है आप मन के कुछ दिव्य दरबार में नंबर लग सकत हे? हाँ, बिल्कुल उम्मीद से ही आहन और भगवान श्री राम हनुमान जी कृपा कर दे तो दिव्य दरबार में हमन नंबर लग जाए। जी, आप मन के नाम हो, कहाँ ला हो? जय श्री राम। जय श्री राम। बोलना चाहो? ये, हाँ, गुढ़ियारी से है भैया मैं। बढ़िया लगत हे यहाँ पे? हाँ, बहुत अच्छा लगत हे। चलो, चलो, ठीक है। जय श्री राम। जय श्री राम। दाई मन घलो का है, दाई मन सन गोठ बात करबो, जानबो। दाई, का नाम है? मोर सीता साहू है बेटा। जी, हाथ ला नीचे करना। अउ कहाँ ला हस? हमन कबीर नगर ले आए हैं। के साल से ते यहाँ राम कथा सुनत आवत हस? हम तो बहुत दिन ले सुनत हन बेटा, हम तो बहुत दिन ले। अच्छा लगथे राम कथा है कि शिव पुराण है? शिव पुराण, हर चीज है, अच्छा लगथे। सब अच्छा लगथे। भगवान के है। अब यहाँ ये जो कहाथे महाराज जी के नाम ला जानथस, ये कथा करत हे का, श्री राम कथा? श्री राम जानथस। सिंह। हाँ? धीरेंद्र सिंह। अच्छा। हाँ, उधरे के तो हाँ, छतरपुर के। छतरपुर के? हाँ, उसका 3 किलोमीटर और दूर है। अच्छा। ये पैर के वजह से हम चलने नहीं सक रहे, हम सबको यही लोग बोले ना, "चलो, चलो, ठीक हो जाओगे।" हमारा लड़का का भी तबीयत ठीक नहीं रहता, वो इधर उधर भागता रहता है। तो मैं बोले, "भगवान, आदमी से भी परेशान है, लड़का से भी, अब भगवान हमको पैर से भी परेशान कर दिया।" अच्छा, हाँ। पैर आप मन के ठीक नहीं है? नहीं ठीक है ही, कोरोना से एकदम बेकार हो गए थे, एकदम चलने नहीं सकते। मैं बोले, "चले बागेश्वर बाबा के पास चले, शायद ठीक हो जाए उनके आशीर्वाद से।" बागेश्वर बाबा के आशीर्वाद मिलही आप मन ला? हाँ। उम्मीद है ठीक हो जाही? हाँ, और जब बनारस में थे ना, तभी भी हम जाने के लिए सोच रहे थे, थोड़ा पैसा वैसा का कमी हो गया तो नहीं जा पाए। अच्छा। हाँ, इसीलिए सब कोई बोले, "चलो, चलो।" मैं बोले, "चलो, बागेश्वर बाबा बुला रहे हैं हमको।" इसीलिए हम बोले, "चले।" वहाँ से तो थकते थकते आए हैं यहाँ। हाँ। अच्छा, दिव्य दरबार लगथे महाराज जी के। हाँ। अरे बाबा तो बहुत जगह हुआ। हाँ। हाँ, हाँ। अच्छा। बागेश्वर बाबा के वहाँ छतरपुर में घर द्वार सब अच्छा अच्छा। बिना देखे सुने सब बता देथे किथे हाँ। हाँ, हाँ। सही है? हाँ, सही बात है। अच्छा। हाँ, जो आप सोच के जाओगे ना, आपको पूरा बता देंगे कि ये सोच के आए हैं। अच्छा, ऐसे कैसे हो जाथे? हाँ, अब उनके कृपा से, बालाजी के कृपा से। हाँ। अच्छा। हाँ, बाबा बहुत अच्छे हैं। हम बहुत दिन से सोच रहे थे कि हम बाबा ही के दरबार में ठीक होंगे। अच्छा। मेरा लड़का भी ठीक हो जाए, हम यही बालाजी से, बाबा से प्रार्थना करते हैं कि मेरा लड़का भी ठीक हो जाए, हम भी ठीक हो जाए। के साल से सुनत आत हो एकर कथा ला? अरे, अभी से, सावन भादो से। सावन भादो से? हाँ, सावन से बनारस आए थे ना, तभी से गए बाबा का सुने थे कि मोबाइल में। हाँ, तो मेरे पास तो मोबाइल नहीं है बड़ा वाला। अब मेरी बहन के यहाँ देखा करते थे कि लगा दे बाबा बागेश्वर के, देखेंगे। अउ कहाँ कहाँ गए हो? हाँ? अउ कहाँ कहाँ गए हो? अभी कहीं नहीं गए, यही मैहर वैहर थोड़ा थोड़ा गए हैं। और काशी विश्वनाथ का दर्शन वर्शन करे हैं। जब से पैर खराब हो गया तो जाना ही बंद हो गया। विंध्याचल में रहे अभी 2-2.5 महीने तक। क्या नाम है और कहाँ से आए हो? हम तो यहीं रहते कबीर नगर में, हम लोग का गांव इलाहाबाद है। अच्छा। हाँ। क्या नाम है आपका? मैना। अच्छा। मैना तामरे। जी, जी। हम लोग का गोत्र। हाँ। हाँ। गए थे बेटी के, बेटी बोल रही थी, "माता, अम्मा, बहुत भीड़ लगता है, गुम जाएगी।" मैं बोले, "नहीं गुमेंगे, बाबा का आशीर्वाद होगा तो इन लोग के साथ हमको बाबा बुला लिए।" जी, जी। हाँ। श्री राम का आशीर्वाद रहेगा, कहीं नहीं गुमोगे, गुमोगे तो मिल जाओगे। वही तो, हाँ। सीडी भी होया है, सीडी है। और हमारे महादेव घाट में भी रामायण हुआ था। है ना? हाँ। महादेव घाट में रामायण हुआ था अभी। यही संपूर्ण रामायण का कथा वही थी, मैं 9 दिन का हुआ था। मैं महादेव घाट से आई हूँ, महादेव घाट की रहने वाली पूर्णिमा। से आए हैं, कबीर नगर से। तो देख सकत हो संगवारी हो, यहाँ जो आए हे श्री राम कथा सुने ला, पंडित धीरेंद्र कृष्ण शास्त्री जी के मुखारविंद से श्री राम कथा चलत हे। यहाँ पूरा जबरदस्त भीड़ देखे बर मिलही आप मन ला। यहाँ लोगन के सब राम भक्त और छत्तीसगढ़िया सबले बढ़िया के नारा लगावत हे महाराज जी ह। और दही हांडी ये मैदान में अच्छा भीड़ देखे बर मिलत हे। कहाँ ले आव, का नाम हे? हमन ग्राम सेमरिया, रायपुर, छत्तीसगढ़ विधानसभा के तीर ले आए हन। हाँ। और यहाँ ले 14 किलोमीटर हे हमर गांव ह। हाँ, एती। हाँ। तो ये बताओ, कतेक दिन से एखर राम कथा सुनत आत हो? अरे, बहुत दिन होगे, बाकी अभी 2 दिन होए हे चलत हे। ऐसे यूट्यूब में देखा। अच्छा लगथे एखर राम कथा में, एखर दरबार में, बागेश्वर धाम में, जे आप मन एखर से प्रभावित हो? अब बागेश्वर धाम नहीं गेन भैया हम, ये कथा आए, दरबार यहाँ लगे तो यहाँ आए हैं। और ये पहली बार हरे हमारा भैया। और काय कैसे तो अपन एकर बारे में ज्यादा जानकारी अच्छा, नहीं। एकर दिव्य दरबार के बारे में का कहना चाहो? दिव्य दरबार घलोक लगाथे मन ह। हाँ, दिव्य दरबार लगे, वो दिन कल होही, कल आबो ना का, ओकरो दिव्य दरबार 9 बजे। तो कतेक विश्वास रखो एकर दिव्य दरबार? अरे, अब का विश्वास, विश्वास होही तभी तो आबो, तभी विश्वास होही का। अब एको बार आए गए नहीं है तो कहाँ विश्वास? टीवी में तो देखत होहू का। देखथन का, बाकी हम बताथे, अच्छा, अब यहाँ होही तो वो अच्छा देखो, है ना भाई? अच्छा, चलो ठीक है। मेरा नाम पवन कुमार साहू, ग्राम सेमरिया, रायपुर, छत्तीसगढ़। हाँ, हाँ, हाँ। चलो, बढ़िया है। जय श्री राम। जय श्री राम। यहाँ के का कहना चाहो यहाँ के व्यवस्था के बारे में? अब वो मिश्रा से तो एक चौथाई है भैया भीड़ अभी। हाँ। मिश्रा में तो अपार भीड़ रहिस हे। अपार भीड़ थे। ओखरो में आए रहे हो? आ रहे हैं जी। चलो ठीक है। अब वहाँ गे रहेन, वो कोकड़ी भी गे रहेन। फिर अभी सीहोर जाबो, टिकट नहीं मिला ट्रेन में। वो तो है। चलो ठीक, बढ़िया। सुनाओ भाई राम अच्छा, कथा। के बजे आही है? ये है, कल सुबह देखहू मोर मितान चैनल में। हाँ, मोर मितान यूट्यूब में। के बजे आही कहाथे भाई? श्री सीताराम विवाह महोत्सव मनाने आए हैं कहाथे महाराज जी। हाँ, ये हाथ दे, ये देख सकते हो छत्तीसगढ़ी में बढ़िया, ये दाई ददा मन छत्तीसगढ़ी घलोक सीख गए हैं महाराज जी। हाँ भाई, ये कौन सिखा दे हे? बढ़िया, जब से आए 17 जनवरी से, तब से बढ़िया बीच बीच में छत्तीसगढ़ी घलोक बोलत रथे। हाथ दे, बने बने हे नहीं कहा पंख, सब बने बने हे कहा दे। सीख गए, सीख गए, छत्तीसगढ़ी सीख गए महाराज। हाँ, और राम जी ल खूब मया करो कहाथे महाराज जी। बढ़िया, हाँ, खुश मिजाज रथे हमेशा। तालियों के गड़गड़ाहट से पूरा गूंज उठे हे ये पंडाल। और पंडाल में बढ़िया पंखा, एलईडी सब व्यवस्था है, हर चीज बढ़िया। यहाँ आना जाना लगेच हुए है अभी भी। तो देखत रहो मोर मितान चैनल। जय श्री राम।